बताओ कितना दिन पे हमार जीजा आइल ना होती चुकी रही तो कितना काली पे बैठा बैठा के दूर दूर घुमावत रहना। जब उनका फुलौड़े पे दी लगल तब फुलौड़ा ना बना के खिया सकिन अपना जीजा के। ये कनिया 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 हो के हो? अरे पागली राड़ो का हसवत बोला सवत का ह छिनरो का ह ठीक कर दे फेंक दे मुंह पर। ई हे कोई खाती बोल रहा ई हे कोई खाती जोन बात बा उ बात बोला हिम्मत बात हेले बट केन बैठी नहीं जाबे तो के तो हमार सत्यानाश कर देलु गांव में। अब तो कम से कम जीजा आइल तुम्हारे हमारे रंग में पहन के चलत रू ओकरा से धोली बन जीबू का छिनरो ना दुल्ही ना बनो मारे निक बा तू त इहे कुल निहारत रहबू। हाय कहा हो हम हु कहा जाते बिटी मारल में हे तरे गो हम गोल क के हमरो ऐसे कर हो गोल हो ऊ गोल कले से कनिया बहुरे घर के ना रहन चाल निक रहे के चाहिए ओके कनिया बहुरे कह दे तारन में निक बा दे तारन में निक बा सत एगो हमार जीजा के दे दिहा आ एगो अपना भसु के हतार के प्लेट में चम्मच दो बिना चम्मच के क्यों खाई बिना चम्मच के ना दो लकड़ी गोदे वाला दो हम न पनुआ फरवल रही ना बाजार में तब खोद के देत रहे हम खाए पनुआ ना अरे हेतर उठा के हेतर खाए वाला फुलावड़ा ना हाथ गंदा हो जाएगा ढेर आइल बड़ू विदेश ले चाचा जीजा विदेश ले बालो ना हम नहीं तो वो हाथ गंदा हो जी बेचारा के लोवे लगी हमार जीजा कतनो विदेश ले बन लेकिन गांव में रहे वाला हमार गांव हम स्टाइल में लेके जइबे करम कुछ हो जाए हम एगो में हई देबे कर अरे बनाए खातिर चली बने तू लकड़ी से खोद ली हो चला जीजा ना कहे तो हम खाई में कर ले एगो जीजा के दे प्लेट एगो अपन मर्द के दे दे जो अबरी बनाओ तनी मंगे तो तुरंत आके दे देल करू सब तो जा कहिया लूर बुद्धि तोहार होई कि हमर चिंता दूर होई। इतना दिन के बाद जीजा आइल मन हालक कोई नहीं की चाहता त तहारा के ए बार दाग दे छनो उठबे से जनते हु तो चाय बड़ी बढ़िया तोर माई बनावती है बचवा आजू पूरन के हाथ बा। हाँ तो मौसा देख माई कौनो चीज अपन हाथ के बना दी पूछबे मत कर। अच्छा ये बताओ मौसा विदेश में जाके 4-4 साल 5-5 साल रह जालो कितना दिन तू रहेलो हो? 1 करोड़ का फ्लैट लेता दी तोर मौसी के नाम से मौसी के नाम से विदेशी रुपया के तो कमाल बा के बा 1 करोड़ कमाए वाला है ने बाकी कुछो को तोरा माई के हाथ से पकौड़ा खइले आ खास कर फुलौरा तो जब आवेला तब फुलारा माई बनैबे करेले जान जा मौसा न कि हम माई ताके बोलेले बारी घुमरौला बार वाली बोलेले बाई तारा के के बबुआ ई के हो हमारे मौगी हिया अच्छा तोर में चिकन करी दे दा मौसा के ए कनिया काहे दे दो हम अपना के लिए काहे दे दो अच्छा कनिया ओए बाबू जो बोले तो के ना ए कनिया ए बबुआ बैठो बैठो बैठ ले तू लिखो ना ना मौसा अरे देख तू समझा ले अरे बेटा हुआ तू ना रारो खाना तू खा तारा खाती मोसा ए बबुआ पागल हिया का तोर कनिया ना मौसा ई कुल बात नहीं खे तनी पढ़ाई लिखाई के चलते दिमाग डिस्टर्ब। अच्छा तन में डिस्टर्ब हो गया एक गलती इंसानों की माफ है कोई बात ना कोई बात लइको के दे द खाओ छिनार कैसे दे दी हम अपना के लिए बन एकर माई बोलैले हां जा थरे में लेके खा जान जा मौसा कि पुलिस के एगो फार्म भरले रहे सब रिजल्ट आके एकदम ठीक हो गई ठुसा आ सही जगह में तन की ने कह दे ना जा। अच्छा खाला मौसा खाला ए हाथ से हलवा का जबरदस्ती बा फुलावरा चिन हाथ में के फुलावरा हलवा में राती के बनी बतिया ले जो। अरे ई सही में पागल हिया करे ना मौसा ओय होर हम कौन खाई हम कौन खाएंगे माले मैं खा जो बाकी जो नहीं जाले तो कौन खाई कौन मैं खा पहले शुरू में आधा पादा नून स्वादा मछरी के रास्ता में खिया के रोटी गरम आइरे करम ना दलु पंडित जी के धर्म आइरे करम हई खाए के बा ए बबुआ तू ला हई हम खाई हई तू ला हे सही धा के आउ आउ करे के बाले को कबेले बोलत नहीं के का समझ ले बैठी तू ना आ तो ली जा हमरो की दतला पा हमर का होला एकरा के पता चल जाई हां जो रे बैठा मोसा छिनाओ कैसे बोलत हमरा घरे आके रारो दू में गलती हो गई दू में तू होके दती सरका होके द कांड हो जी कांड होके द छिनरो हमें एतर खाई ले तोर माई के ले ठुस
कनिया हेलो अरे नहीं आके आवत नहीं के कब हम खाई नचा के पागल हो ए पगलो चिनार तक छोरम नहीं बको देम रारो कैसे कला हमरा के भोसरो कैसे कलावा 3 में ना होला माफ 3 में ना होई का काला 3 में अरे सारा वाला बिया बेदाम लागल बा तेरा लो जाके हो गला तारा घर में शौचालय नहीं के तू खा का खाई हम अपन खाई मौसा गरम पानी पिया गरम पानी गमर पानी हाँ चुहिया गिलास ये का न एक गिलास फूट कैसे गइल माई ए निकरान देख के खा हो थूसा कोनो बात नहीं के परमाणु ना रहे दबरान ए बहनी तू कौन चीज का बनल हो हम माटी के पुतली माटी के मूरत जैसे सूरत बा भोरी हो बिल बना के मूर्ख बन जी बना तो काम चली हेलो हेलो के इज योर नेम तार नाम का बबुनी बबुनी नाम है तू साली मारती हो भैया हमर नाम तो रुक जा हमर नाम में फूल में झारो फूल टप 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 इंग्लिश में बोलता हूँ हम तू बहुत चालाक बालू तू ना हां चना को ए सरौरा भी ए दीदा और खाली निकाली सर कदी तेरा नो जीजा तू कहतल हो जीजा कहतल हो हो जना दे के हमर कुल लीजा मिजा कुल निकाल दे ये जगह करती जा अरे पागल पतो रखले बारू तू हारी हतार हत्ते गो बात कले नहीं तू ना पाद तक बो सब ससुर लगी हां हीरे ए छिनरो इहे तार ससुर ह ए जब तार माई चीज कोगो भता रखबो एगो दुआरा पर बाऊ हो ससुर एगो ई भाई हो ससुर कोगो तार यार बतार वाला सन हम पगला गइनी पापी भाई हो विपत्ति ए जी ई पागल एक बार छोड़ी खाई हम धोरो की खोदा में खाली तब बादल हमार बंद होला ऐसे करे के लेके चले नी कोबेले हम कुछ कहत नहीं कुछ कोबेले कहत का सोचल बड़ी का सोचल बड़ी हलवा खाली मार ले आवा औरी मारो खाली माता छिरो भसड़ी कौन बड़ू ना के चाप दो बेटा खत्म हो जीबू पहलवानी कइले हई यार के सिखावे के पड़ी लड़ाई लड़ल बनी ये गाड़ा के आजो ए रानो घाती तू मारू छिनरो लेके हाथ उठा हाथ उठा हाथ उठा ले तो मैं के ले भोसड़ी हाथ उठाओ हम लगे ए बमला मौसा आवा कर आवा 60 का मार देला दांत के ये पति केहू की अब इज्जत ना रहे देबू लकड़ी के 2 मिनट कर देना लकड़ी के बेग लिया बबुआ बेग लियो ना मिली बेग लियो सरवा ना मिली अरे तो बेग लियो मुर्गा के तारी बा ना जई हो सारी ऊ राणो कहतली कि जा पाहुन दी दिया तो भोसड़ी हां मैंने तो आ रहा तो चल जा तब बताई का कि कुछ खाए पिए के मिली भेंट मुलाकात हो गई विदेश रहे वाला आदमी फूला वाला बनेलू ई रानी पाद कम के पागल के ले दिया ए रानो पदम ना बिल देले भगवान तो पदम ना आई आओ ना ए दीदा आप खा ली अब हमें के घर बना नारून से ना लगे बैठो तू एक मेहरारू सा होत तू सारा कहिए गांव में के रुक जो जा गले तनी हमेशा हां तो होगे के बा के जा हगी छिनदी कोते ए जे हग इज्जत घर में जो कल से इज्जत लेवे जाई लो जा इज्जत घर का काला रे शौचालय टिंगावा के दीदा सरो नाम ओई में पाइट खोलेला यही में छिना रहा बताइए आप देखा मौसा हाथ जोड़ के माफी मांगता नहीं हमार मेहरारू पागल हिया तो काहे के माफी मांगता है वो
ओकर कारनामा के चलते माने कोई हित गनावे तला तन मुकर खचवा दे एकर बाद हाथ जोड़ के माफी मांग लो। हम कुछ करनी हम ओले सुनला माई कुछ करस या अरे बाबा कुछ ना हम तो फुलौड़ा छान के लिए उ दूसरा घर के बिया का जानतिया कुछ नहीं के जानत खा मुसा खा ठंडा कर दिमाग हम ना खाई फुलौरा। थुका है पा गुस्सा थुका थुका गुस्सा ये हर के संग रह के थूक के हगे तू जान गइल बड़ा नती मौसा के अब सुन हम नाश्ता फास्ता ना करब। अब लाल परी के व्यवस्था करबे तबे रुकम न त रुके वाला नहीं हम। तब एक बेर है करब लाल परी चाहिए। ओ हे फूल आवा के तुरंत बैठा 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 माई आ सुन कह दियो राणो के यहाँ जौन ओइबे ना कर जाता मतलब कि आ गइली तब उहे होई सोच ले। जाए तो जान लाल ना लाल लाल परी लेके आ तुरंत दिमाग टेंशन में हो गया। एकदम टेंशन खत्म हो जाई तू टेंशन पैक मारब फिट हो जाई। अच्छा ठीक बा माई से कही हम मत हम मारब लालका मुर्गा ले देसी ला ना जाता है तब ठकन बाबा के। जा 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 अरे बाबा लेके जनी आवा। कमाई कुल हाँ क्या गनी हम ना पादम हमारा ये कुल थोड़ी ना बा ललझारो ललझारो फिर आ गई कनिया कम चल जाई कनिया कम चल जाई। लाल परी ले बच्चे रोज सुन ले बानी हम ही है हमरा के लेला चल जा राणो न त चल तो बालू के नाट दे। जीजा हम सऊदी अरब में धरा बोकर गोल का धरा कुछ हो जाए आए दे अब बताओ तनी चल ए बेर लाल परी ले आई मार के हम मूड में रह के बा।